हमे पिए वाला शराब नहि कहै छियै। तब? हमे शराब दए देबो तोरा अगर तंग करबो तो। नरेंद्र मोदी शराब के बंद कए देलकै, कल स्मार्ट कार्ड चललै यो। हे पानि के पानि भरनी बहिन। हाँ। आज तोरा यार के दिन दूरबीन भए गेल चौखटिया इनार में। ए उ दूरबीने लागल छियै हो। ए उ दूरबीन नै, ए, हट। केहन लोग छै जे भी यार में हाथ घुसबै छै। बाबा यो हे हे मटिया छ। कथी छै? वहे। हे पानि के पानि भरनी बहिन। हाँ। तोरा यार के यार। ए बाबा। हाँ। झोरा यार नहि राखै छियै। आ झोरा हराय गेलै। हे पानि के पानि भरनी बहिन। हाँ बाबा। तोरा यार के यार चौखटिया इनार में यार दिन दूरबीन भए गेलै। एक कोढ़िया मुसाफिर ये चौखटिया इनार पानि पिए ले आबि रहल ये। देखी हे गे। ए। ई तऽ लतामो बेचै छै आ फोटो खींचै वाला दूरबीनो बेचै छै। ए, हमे फोटो खींचै वाला दूरबीन नहि बेचै छियै। तब? तोरा यार के दूरबीन भए गेलै एहिठिना चौखटिया इनार में। ए हो। हाँ। ए ओ के छै एना के मारै छौ ओकरा? तू देखै नहि छौ के छियै? ए ओकर नंगरी केना एना करै छै? हे पानि के पानि भरनी बहिन। हाँ। आइ चौखटिया इनार पर एक दुर्बल मुसाफिर कंचन गया तोड़ के कोढ़िया निर्माण कर। कने भेलौ तोरा कोढ़िया? ए हमरा कोढ़िया कहाँ भेल छौ कनो? हमरा ने भेलै, तोरा आर के हेतौ। कहाँ छै हमरा भेल? सुनबो तब ने। ओ हे कोढ़िया। ए हमे की कहै छियै, सुनबो तब ने तू कहै छियै जे। की? हे पानि के पानि भरनी बहिन। बाबा मुरन नहि करब हमरी हो। देखो हमे तोरा की कहै छियै, तू की कहै छै? ई आपरूपी दाढ़ी छियै, कोनो मूड़न करे वाला नहि छियै। ई डोर के जे तू बाँट के लटका लेलौ या आपरूपी छियौ। हे पानि के पानि भरनी बहिन। हाँ। ई डोर नहि छियै, आपरूपी जट्टा छियै। ई की छियौ ई? ई चक्र छियै। कथी? चक्र जट्टा। ओ ठीके गप कहलौ। एकर मोटर नहि ने छै दुनिया में जे पिसल छै यहाँ से। ए पिसै वाला जट्टा नहि छियै ई। तब? ई आपरूपी जट्टा छियै। आपरूपी में दल करे। हाँ। कते का चल छ मुरन? कहिया करब एकरा? हे पानि के पानि भरनी बहिन, एते मजाक तू नहि करी। हमे कतऽ एलियै तोरा आरके जानै छौ? कते लो? हे पानि के पानि भरनी बहिन। बाबा आई यहाँ के हनुमान जी के नगरी में आग लगाइए देत साला यार ला के आलियो। जानै छौ? ए हाँ। हमे की कहै छियै सुनै छौ तोरा आरके? की कहै छौ? अगर नहि सुनबऽ तऽ हमरा आरके जाइ छियै तब। बाबा तोरा आरके तुरंते एलियै, तुरंते आम ताम बेच के तुरंते ए चलि जेबै। पवन वीर चला। ए, हे। एलियै कथी ले? एलियै कथी ले हमे कहै छियै तऽ तोरा आरके सुनबे नहि करै छौ। हे पानि के पानि भरनी बहिन। हाँ। आइ चौखटिया इनार में एक दुर्बल मुसाफिर हाँ। कंचन कया तोड़ के कोढ़िया निर्माण कए देलकै ये। ओ कोढ़िया निर्माण कए देलकै। हाँ। हे पानि के पानि भरनी बहिन। हाँ। उ कोढ़िया ये राजा चौखटिया इनार पानि पिए ले आबि रहल ये। बाबा ए हो। एने सुनहो तब ने। एने सुनहो ने। की? तू जे कच्चा कोढ़िया भए गेलै एहन गप किया बोलै छौ? सुनबो तब ने, तब तोरो भए जेतौ कोढ़िया अगर ओना करबो तऽ। ए हो की या बोली हो बोलला। ए हे। हाँ। ए हो। एहिमे चोर किया लटकल छौ ई? ए हे पानि के पानि भरनी बहिन। हाँ। ई सोन ने छै, दाढ़ी छियै। जबरदस्ती तोरा आरके घीचै छै, जानै छै की होइ छै? की? ई घाव भए जेतै ना में। अच्छा बाबा हमरा ने खींचलियो, ई खींचला कोन? हे पानि के पानि भरनी बहिन। हाँ बाबा। उ कोढ़िया आबि रहल हेतै। अच्छा ठीके छै, कोन चीज करबो ओकरा? हे पानि के पानि भरनी बहिन। उ कोढ़िया एहन छै कि ओकरा सिरा भट्ठा कोई नहि भूलैया। और कोन चीज छै? और सुनो ने, ओकरा गिरह गिरह में पिल्लू खोता लगा देलकै या। गिरोह में? गिरह में। हे पानि के पानि भरनी बहिन, हाँ। लहू पीज के पमार चले छै। ए हो। हाँ। ओकरा से बचे के रहियो, आग लगबै तो। हे पानि के पानि भरनी बहिन, हाँ। हे पानि के पानि भरनी बहिन, ओकरा सिरा भट्ठा कोई नहि भूलैया। अगर पछिया पछिया जाइ छै, पश्चिम जाइ छै ने, तऽ पूर्वा गंध करै छै, तऽ पश्चिम एकदम पूरा गंध गमकै छै। अगर पूरब आबै छै तऽ पछिया बहै छै, तऽ पूरब एकदम पूरा गंध करै छै। और की करबै? ओकरा सिरा भट्ठा कोई नहि भूलै छै, जानै छो? की? हे पानि के पानि भरनी बहिन। बाबा यौ। हाँ। यहाँ के हनुमान जी क्या ने सोने करे, स्थिर कहाँ रहे छै? हे पानि के पानि भरनी बहिन, हाँ। ओकरा अगर जब तू पानि पिया देबह तऽ तोरा दुनू बहिन के कोढ़िया भए जेतौ। ए हो। हाँ। हमरा नहि हेतै। अगर पानि पियबह तऽ तोरा दुनू बहिन के कोढ़िया भए जेतौ। हमर बहिन के छौ बंदर छियो। सुनलो कि नहि तोरा आरके? ए। हाँ। सुनलो ना हमे की कहलियौ? की? पानि पियबो करबो? नहि पियबै। आ पियबहो तऽ कोढ़िया भए जेतौ तोरो। हे बाग लगबै छौ हौ। ए, अलग रह तोरा आरके। हे पानि के पानि भरनी बहिन, हाँ बाबा। जानै छौ की हेतै? की हेतै? अगर वो कोढ़िया ये राजा चौखटिया इनार पानि पिए नहीं एता, हाँ। You घन के जोराट से मार के चौखटिया इनार से भगा दियो। और की करबै? ओकरा पानि पिए ला नहीं दियो। बाबा हौ। हाँ। कबीर दास के एगो सुनायो। की? कि भूखल के अन्न दियो, प्यासल के जल दियो, आ जे न पियैया ओकरा दोनों हाथ में कल दियो। हे पानि के पानि भरनी बहिन, हाँ बाबा। अगर जब तू ओकरा पानि पिया देबह तब तू सोचिह बाद में की होइ छै। नहीं पियबै। ना, पानि नहीं पियैयो। अच्छा, नहीं पियबै। एकरा कहत ने। बाबा। हाँ। यही की छौ? सुनलो हमे की कहलियै तोरा? पहले बाबा बंदर के पकड़ो। बंदर के तू तंग किया करे छो? अच्छा बाबा, यहाँ लंका में आगि लगल। हाँ। बाबा। हाँ। ठीक छै, नहीं पिलेबै बाबा। पानि नहीं पिलेबो? नहीं। एहो पवन वीर। हाँ बाबा। आज चौखटिया इनार में चुगली लगा दिलियै, सखी बहिन सब पानि पियल ओहि कोढ़िया के नहीं देते। ठीक छै बाबा, चलियो घोड़ा। चलो जा पवन वीर। अहो चाला चाला हनुमान, पवन वीर चाला होई पूरा रे हो। आ कोयली गे कोयली सही बात कहले। कोयली गे चौखटिया इनार पर चारों बगल के पनभरनी जल भर रहलैया। गे ये कचरू जाल पीबे आत्मा जुड़े कोयली। हागे चाले एक चाल गए एक कोयली के संगीतबा एक चाल गई चौघाटिया ए गई एक चाल गए हे चरा अइया हे गई जाई बगे चौखटिया ये सोहादरी एक चाल एक चाल एक गई बचगा हटिया गए गई ना गई ना। हाय घारिए ए परमता घारिए ये जो जान में आय जुमालो हो दात ए जुमाली चौघटिया ए होई ए कोई चौघटिया इनार पर जुम गेलिए पेनभरनी सब जल भरि रहलैये। हाँ गुरु बाबा। एक चुरू जल मांग के पी लेबे आत्मा जुड़ा जेते। पैन भरनी बही नशा हाँ बाबू यो ज्ञान जल के कया छियै आओ ये जल बेगर आत्मा व्याकुल भए रहलैये। आओ एक चुरू जल पिया दही आत्मा जुड़ा जेतै। ए हो बाबू दुर्बल कनता हे ने जा बहुत गंध तोरै छ। बहिनिया सा ज्ञान ले जाता जाल बगार यतम व्याकुल होइए। ये बा बाबू सा बहिन सब एक चुरू जल पिया दही आत्मा जुड़ा जेते। बाबू हो हे ओने घसको ने हे ओने पहिने बहुते महकै छौ। ए पिल्लू गिरै छै हो। गे बहिन सा ए कहै छै ओने जा तऽ बहिन बहिन करै छै। एक चुरू जल पिया दहो। दिमाग आर छौ ने ठाम पर, कहै छै ओने जा तऽ कहै छै एक चुरू जल पिया दे। हे गे बाप रे बाप, दे धचर ओकर केहन छै की। ए गे हाँ। पीछा में कोन चना उठल छियै? बहन जी भरि के पिल्लू गिरल गेलै। आए हे गे बहन जी हाँ गे की करभी लागै छौ मरि जेतौ। हे रे मुड़ी तुड़ी झुलबै छै। मरि जेतै तऽ मरि जेतै लेकिन हम नहि पिएबै गे। सुनलो ने बाबू कहै छै मरि जेतै तऽ मरि जेतै लेकिन नहि पिएबै। ए गे मोहन जी हाँ हमे नहि पिएबो गे नहि पिलेबो गे। ललका बाबा की कहलको रहे? नंगरी बाबा के जे लए के एलो रहे। बहन जी जल पिला दही नहीं तऽ मरि जेतौ इनार पर। गे धर्मा के बहिन सा एक चुरू जल दही गे आत्मा जुड़ेते मन से दुआ आशिक देबो। भगवान तोरा अपन देह तऽ सही नहीं छह तू लोग के किए दुआ सीख देबह तू। पान पिए के बहाना से कहै छै बहिन तोरा दुआ आशिक देबो। हे गे बहन जी हाँ गे पिला दे बहन जी। हमे नहीं पिएबो। ला हमी पिला दे छी नहीं तऽ मरि जेतो ई। हे बे मुड़ी तुड़ी ऐठै छै। हे देखी हे गे लाठी के देलकै ओकरा मकला में लागी। ऊ छियै ओकर चिन्ह। आए आए आगे बाहिना आगे दूरा बाला ना माँ से गई आगे गागारी गे गिरा आबी आई। आदयाजु हे गे बा आई आगे बा बहिना। जलवा बाकी या पर एक बहिना। हे बहन जी हाँ सुखलो इनार के जल सुखलो गगरी के जल ई घिनल मा लागे छो जादू गुण जाने छो। ए गे हाँ जमीन नहीं देखै छी सर्दी आयल छै केनता तोड़ चलि गेल हेतै। सही करी एक बेर आँचलो खूट जोड़ के देखी बहन जी आए आगे बाहिना आगे दूर वाला नाम से अचल खूट जोरी आई आजोरा में करी आई गे आगे बाहिना। दूरा बाला नमक के यार खूट जोरी बाकी आई नर पर के बाहिना। आगे बाहिना आए आगे यावारी के बेलिया बगरी की जाबिया हमें इधर पर गे बाहिना। आगे बाहिना। यमरी के बेरिया गगरी गिरली पकिया नर पर गे बाहिना। ए की भेलौ गे? गगरी के जल गगरी सूख गेल बहन जी हमे कहै रहियै ई घिनौन माँ के नहि पियाबै ले। रे पपिया ओकरा तऽ मारलो नहि जेते देह महकै छै। रे घिनौनमा कोन कुकर्म क्या के इनार पयले इनार के जल इनार सूख गेले गगरी के जल गगरी सूख गेले बहिनिया या एहन बानी बाजि रहलियै। ए पैन के पनभरनी बहिन सा क्या एहन बानी बाजै छियै? रे घिनौनमा ये इनार से निकल जो घिनौनमा कोन कुकर्म क्या कहिले केहन माय बाप रोकी भरल जवानी में घर से निकाल दिल केहन देवी देवता के सेब रहे कि ये भरल जवानी में कोर फूट गेलो। लागै छै आवाज बंद भए गेलै। बहिन सा गे गे धर्म करैत होइए है बहिन तैयो न छोड़बै धर्म के बाइन। हाँ, बहुत धर्म करैत रह। इनार से निकल। भगवान हो कोई के चल चल ए चौघटिया इनार से के पन भरनी बहिन सब गोसा गेलै। कहे एको उघन के जोड़ा उठ मार देते राम राम के प्राण दे देते। जल्दी से निकल जो घिननवा। चल चल कोइली केनली बनस एक चाल ये कोई चाल एक चाल एक कोयली के संगीत पा एक चाल के नुली के गाना गजा कोयली ने गे चिराइया एक चाल के डोलिया गे बना गे बनबा आई टू गारा। के भेजले चौघटिया इनार पर, अभी तक नहीं आयल ये। से ने ते आवाज लगाबै छियै कि सोलखी दाइ ये कतै। हाँ के कहाँ गेल।